सब जन के यीशु साय हमने बीते हुए समय में का लिखे परमेश्वर अपन बेटा के इस जगत में भेज के हमरे बनकर सब पाप, हमरे बनकर सब गुनाह के अपन देह पर उठाए के हम इनकर सब पाप के वसूली पर चढ़ाएला और हमरे मन के पवित्र बनाएला, हमरे मन के धार्मिकता बनाएला और परमेश्वर अब हमिन में कोनो भी पाप अब उकर नज़र में वो देख नहीं पावेला। तो परमेश्वर सटीक तरह यीशु मसीह के द्वारा हम इनकर पाप के उठाए के हमरे मन के धार्मिक और हमरे मन के पवित्र बना है। पर आज एक इंसान मन अपन तरीका से, अपन बुद्धि के अनुसार से एक इंसान पाप से क्षमा होए चाहते। एक इंसान अपन इच्छा कर अनुसार, अपन तरीका से एक इंसान पवित्र हुए चाहते। तो एक इंसान कभी भी अपन तरीका से एक इंसान धार्मिकता हुए नहीं पारी। कारण हेले हुए नहीं पारी, हमरे मन आदम और हेवा के द्वारा पाप में हमरे मन जनई में, तो हमरे मन इस शरीर पाप कर शरीर है के और इस पाप कर शरीर से हमरे मन कभी भी परमेश्वर पिता तक हमरे मन मेल मिलाप करे नहीं पर। हमरे मन जितना भी हमें परमेश्वर से मेल मिलाप करे कर जितना भी तरीका निकला बोई, जितना भी हमें परमेश्वर तक हमें पवित्र होए कर तरीका निकला बोई, वो सब परमेश्वर कर आगे हमें जे पापी है कि तो हमें कर नियम जो पवित्र होए कर नियम, वो नियम भी का है के पापी है और पापी नियम से कभी भी परमेश्वर तक हमरे मान मेल मिलाप करे नहीं पर बोई। तो आज आदमी मन ऐसे सोचे ना कि जब तक मोय पवित्र नहीं होबो, जब तक मोय लड़ाई झगड़ा नहीं छोड़बो, जब तक मोय नशा नहीं छोड़बो, तब तक मोय पाप से छुटकारा हुए नहीं परबो, ऐसा आदमी मन सोचे ना। और एक इंसान पवित्र होए कर लगिन, एक इंसान पाप से छुटकारा होए कर लगिन, आदमी मन कर सोच इस तरह से मन सोचे ना कि मुके पाप से निकले खाए होले नशा के छोड़े के लगी, मुके मुके परमेश्वर से मेल मिलाप करे खाए होले मुके हिसिंगा पटंगा के छोड़े के लगी, मुके पाप से निकले खाए होले मुके हर रोज गिरजा जाए के लगी और मुके पाप से मुके निकले खाए होले मुके अच्छा चाल चलन चले के लगी। ऐसे ऐसे आज आदमी मन कर सोच है, लेकिन बाइबल ऐसे बयान करे हमरे मन पाप में सिरे छी। आज कोनो ऐसे इंसान नहीं खाए जेन की बिना आत्मा के पाए के एक इंसान पवित्र चाल चली। कभी भी एक इंसान बिना आत्मा के पाए के एक इंसान कभी भी पवित्र चाल चलन चले नहीं पारी। तो इस शरीर पाप कर शरीर है के, तो इस शरीर से हमें कभी भी अपन पाप से छुटकारा होए नहीं पर, बल्कि इस शरीर में जिखान पवित्र आत्मा जब आवी तो हमरे मन जितना भी परमेश्वर कर वायदा, जितना भी परमेश्वर कर हुकुम हमरे मन इस शरीर में जब आत्मा आवी तब परमेश्वर कर हमें हर एक आज्ञा के हमें मन पूरा करे परेला। तो जखन तक इस शरीर में मोह पवित्र आत्मा नहीं आवी तब तक मोह इस पाप कर शरीर से कभी भी कुछ भला करे नहीं पारबो। तो आदमी मन परमेश्वर कर पवित्र आत्मा के पावे कर लगी एक इंसान के प्रभु जो हमें कर पाप कर लगिन सूली पर बाली हुई है, सूली पर जो चढ़ जाए है और हमरे मन के जो धार्मिक और पवित्र बना है उकर पर हमरे मन के विश्वास करे लगी, यीशु मसीह पर हमरे मन के विश्वास करे लगी कि यीशु मसीह मोर पाप कर लगिन सूली पर चढ़ है और मुके धार्मिक बना है और मुके पवित्र कही है और मुके स्वर्गीय स्थान में भागी बना है। जब ऐसे हमरे मन विश्वास करीला तो यीशु मसीह कर पवित्र आत्मा जो मृतक में से जो तीसरे दिन जो जी उठे, ओहे पवित्र आत्मा जब हमें ई लेके विश्वास करेल कि मोर पाप के यीशु मसीह 2000 साल पहले उठाए चुके, अब मैं धर्मी का हो, अगर ऐसे हमरे मन विश्वास करा थी तो यीशु मसीह के पवित्र आत्मा ओहे समय विश्वास करते समय हमिन में आवेला और उकर पवित्र आत्मा हमिन में रहेला और हमरे मन धार्मिकता गिनल जाए। लेकिन आज मनुष्य जतिमान आज अपन पाप से छुटकारा होए कर लगिन, परमेश्वर से मेल मिलाप होए कर लगिन, इस पाप कर शरीर के मन का सोचा था नहीं, मैं जब तक गली देवे को लाबो तब तक मैं पवित्र होए के नहीं पाऊँ। ऐसे ऐसा तरीका आदमी मन अपना था और बहुत सारा हमें देखे में पविला हर संडे बा हर साल साल एक फादर एक पदरी मन कर आगे उमन अपन पाप के अंगीकार करा था। इंसान अपन तरीका लगाते उस पाप से निकले कर लगे, लेकिन एक इंसान कितनो भी तरीका लगाई, कितनो भी मोमबत्ती चढ़ाई, कितनो भी उपवास रखी, कितनो भी उ अपन पाप के पछतावा करी, उस पाप कर पछतावा कर द्वारा वो इंसान कर पाप कभी भी क्षमा नहीं हुई। तो इस चीज के हमरे मन के सटीक तरह से जाने का है, कारण हम इन पाप कर शरीर की और जितना भी हम अपन तरीका से अपन पाप से हमरे मन निकले कर कोशिश करबो, वो नियम भी इस शरीर के द्वारा बनल है, तो उस पाप कर नियम से हमरे मन कभी भी छूटे नहीं पारबो। सिर्फ एकमात्र यीशु मसीह जो पवित्र है, जो निर्दोष है, ना तो वो गुनाह के रहे ना तो कोनो वो पाप के रहे, तो एक इंसान के सिर्फ और सिर्फ पवित्र नियम स्वर्गीय कर नियम के द्वारा ही हमरे मन का होई पाप से छुटकारा होए पर होई। तो यीशु मसीह जो निर्दोष, यीशु मसीह जो मेमना, वो हमिन कर पाप के वो का करलक अपन देह पर लेकर सो पाप के वो सूली पर चढ़ाए के वो हमिन कर पाप के वो टोटली का करलक खत्म करलक। तो उकार द्वारा जब हमरे मन विश्वास करीला कि यीशु मसीह मोर पाप कर लगिन वो सूली पर चढ़ला, तो हम इनका टोटली पाप ठोका हो जाएला, क्षमा हो जाएला और इकर पर हम इनके विश्वास करे लगेला। लेकिन आदमी मन इस बात पर केकरो भी हजम नहीं होएला। इस बात पर आदमी मन जब तक अच्छा काम नहीं कर पाए, जब तक मन नशा दारू से छो नहीं हो पाए, तब तक उमन अपने आप के काम महसूस करे ना, हमरे मन पापी ही की बोल के ऐसे महसूस करे ना। तो मनवा जति पाप में जनई मान कितियो भी उमन अपन वंश में नहीं खे कि मनुष्य अपन तरीका से पाप से क्षमा पावे बा पाप से क्षमा हुई के हमरे मन के परमेश्वर से मिल मिला आदमी कर वंश में न के। तो ऐसे ढेर सारा बहुत सारा ऐसा हमरे मन इस पृथ्वी में हमरे मन नियम देखे में पावेला। एक मनुष्य जिनकी पाप कई है वो इंसान का करा थे, एक तो कोनो गाछ में लाल पीता बंधा थे, एक तो ऐसे ऐसे मंदिर बना है जो मंदिर में मन घुटनी टिक के उस मंदिर में चढ़ा था और मन कर घुटन से मन लहू लुहान करा था। एगो होला शारीरिक नियम और मनुष्य एक पापी है can और मनुष्य उस पाप से निकले कर लगी, उस पाप से निकल के परमेश्वर से मेल मिलाप होए कर लगी। मनुष्य मनुष्य बनकर नियम के पूरा करके परमेश्वर तक मेल मिलाप करे चाहता। मनुष्य मनुष्य कर नियम के अगर पूरा करा था तो हर एक मनुष्य पापी मनुष्य है, तो पापी मनुष्य कर नियम भी होला पापी नियम और उस पापी नियम से कभी भी परमेश्वर कर मेल मिलाप नहीं होगा। तो एक इंसान ऐ शैतान ऐ इंसान बनकर दिमाग के ऐसे बांध कर दे है कि वो मन कभी भी परमेश्वर कर अनुग्रह जो यीशु मसीह की जगत में भेज के जो कह रहे उकर विषय अज मनुष्य मन जाने नहीं पड़ा था। पहले आज ढेर सारा आदमी मन के देखा अमीन मन दिखीला पानी में बहुत सा जान का करा था अपन पाप के धुले कर लगी का करा था पानी में डुबकी लगा था। का पानी एक इंसान कर पाप के धुले सकी? कभी भी धुले नहीं सकी। आज आदमी मन पाप से छुटकारा होए कर लगे इस प्रकार से बहुत सारा नियम है। फजरे खन तो उ कोनो पाप कर सोले और कहे ना कि तोय कबूतर मन के तो फजर फजर तो चारा दे और चिमटी मन के तो चारा दे, साथ ही साथ गरीब मन जे मन है उमन के तो कपड़ा का नहीं दे। आज आदमी मन कर सोच कुछ अच्छा काम करके मोय का होबो धार्मिकता होबो, अच्छा काम करके मोय पुण्य कमाबो, ऐसे ऐसे तरीका आज आदमी मन कर तरीका निकलाल है। लेकिन बाइबल ऐसे बयान करेला रोमियो कर पत्री कि मनुष्य व्यवस्था कर काम से केहो हर धार्मिक नहीं ठहरवाए, विश्वास के द्वारा ही धार्मिकता ठहरवाए बोल के बाइबल में ऐसा बयान करेला। मान ली कोई इंसान, मैं उदाहरण देता हूँ, कोई इंसान बाइक चलाते चलाते गाड़ी चलाते चलाते एक्सीडेंट हो गया और उकर मान ली उकर धैर्य कपार भांग गया, धैर्य उकर गोड़ टूट गया, गोड़ टूट गया। तो वो इंसान जब हॉस्पिटल में गया, वो इंसान टू उस गोड़ जोड़ंती होए कर लगी बा माथा कर सही होए कर लगी, वो अगर सोचता नहीं मोय अच्छा काम करो, मोय जाबो एखान और गरीब मन के लुगा देबो और जितना भी मोय पाप कर हो मोय थैले कबूतर मन के चारा देबो, चिमटी मन के चारा देबो, का वो इंसान चिमटी मन के चारा दे के गरीब मन के खाना खियाए के का उकर गोड़ जो टूट से गोड़ का जोड़ंती हुई जाई? कभी भी जोड़ंती नहीं होगी। आदमी मन आज व्यवस्था करके कर्म करके यानी कुछ मैं अच्छा काम करा थो बा अच्छा गिरजा जात हो, उपवास रखा थो, फादर मन साथे मोर मेल मिलाप है, होले मोर पाप क्षमा हुई, होले मोर परमेश्वर से मेल मिलाप आओ, ऐसे ऐसे आदमी मन कर तरीका है। लेकिन ये तरीका टोटली परमेश्वर कर वचन से अलग है और परमेश्वर कर वचन से जो तरीका तो अलग है वो तरीका आदमी मन कर तरीका है के, और आदमी मन कर तरीका से तो कभी भी परमेश्वर से मेल मिलाप हुए नहीं पावे। तो हम इनके इस वस्तु के बढ़िया से जाने का है कि बाइबल पाप क्षमा कर विषय का कहेला और मोर मन पाप कर क्षमा कर विषय का कहेला। मोर मान तो का कहेला मोय अच्छा काम करो ना सिखन में धार्मिक हो उसन लागेला और कोनो एक ठो काम मोय अगर गलत कर दिलो बा विचार कोनो हुआ पड़ गेला होले मोय का करो ना मोय पापी आ, ऐसे ऐसे मान ठू हम इनके धार्मिक बनाए से रोकेला। तो हमरे मान के बाइबल ऐसा बयान करेला शरीर के अनुसार अगर तो चलबे तो मृत्यु हुई, पर तो आत्मा के अनुसार चलबे तो अपन प्राण के बचाए लेबे बोल के बयान करेला। तो इस शरीर के दिमाग के शैतान जब हेवा और आदम के फाल किया है सिखन से इस शरीर में शैतान को बैठ जाए और जो कुछ भी हम इनकर यहाँ से विचार होएला निरंतर निरंतर बोया ही विचार होएला, निरंतर बुरा ही विचार आ निकलेला। तो हम इन बीते हुए समय में वचन के जोंटू के पाए रही जे हमीन जब पाप में रही हमीन पाप से हमीन व्यवस्था के द्वारा परमेश्वर तक मेल मिलाप होए नहीं पड़ली। कोनो ऐसा अच्छा कर्म करके बा हमीन हर रोज गिरजा बिनती करके बा हमीन गरीब के खाना पाना पिलाए के हमीन मन धार्मिकता ठहरे नहीं पड़ली, कारण हमीन पापी रहे और पापी मनुष्य कभी भी परमेश्वर से मेल मिलाप करे नहीं पारे। ओहेले यीशु मसीह जो पवित्र, यीशु मसीह जो निष्कलंक, यीशु मसीह जो बिना पाप कर रहे हैं, तो यीशु मसीह इस जगत में अलग, हम इनकर लगिन अलग और हम इनकर सब पाप के वो अपन देह पर उठालक, अपन देह पर उठाए के वो सूली पर चढ़ गलक और सूली पर चढ़ के वो सब हम इनकर पाप के खत्म कर दिलक और तीसरे दिन मृत्यु में से यीशु मसीह का होला जी उठला, जी उठला। और बाइबल में बयान करेला यीशु मसीह अपन कीमती लहू के हाथ कर बनल हुआ तंबू में नहीं दिलक, बल्कि बाइबल इब्रानी के किताब 9 कर 11 और 12 में जब हम पढ़ीला, यीशु मसीह अपन लहू के लेकर स्वर्ग कर तंबू, जो तंबू के परमेश्वर स्वर्ग में बना है, उस स्वर्ग कर तंबू में यीशु मसीह अपन लहू के वहाँ ढाले। तो हमिन मन यीशु मसीह कर द्वारा जो स्वर्गीय स्थान में जो अपन लहू के लागलक, तो स्वर्ग कर नियम हमेशा आनंदी कल तक आए। स्वर्ग कर दिन ना तो हिया हमरे मन इस पृथ्वी में 1 हफ्ता होएला, 2 हफ्ता होएला, 1 साल होएला, पर स्वर्ग में सिर्फ दिन कर दिन कर दिने रहेला और सिर्फ एक ठो दिन है स्वर्ग में। जन्म से लेकर आनंद अंतिम तक सिर्फ एक ठो दिन है स्वर्ग में। तो यीशु मसीह अपन लहू के आनंदी काल तक, यानी हम इनकर जन्म से लेकर मोरत तक 100 पाप के यीशु मसीह एक के बार में का कह रहे खत्म कर चुके। आपसे हम इनकर जन्म से लेकर मृत्यु तक हम इनकर पाप क्षमा हुई है। अब हम इनकर पाप यीशु मसीह हमरे मन कर पाप के नहीं गिनेला, अब हम इनकर पाप बिल्कुल खत्म हो जाए है। तो मैं एक चीज कहे चाहूँ ना, मान ले ले मोर घर में फैन है, फैन लगा, फैन अगर खराब हो जाए फैन तो मैं मिस्त्री के हका लो, जहे मिस्त्री मोर घर में फैन खराब हुई है तो आए के थोड़ा बनाए दो। तो मिस्त्री ठो अलग अलग और उस फैन के बनाला, फैन के बनाए के वो अपन घर चल गया। लेकिन मोयो के फोन कर लो और मोयो के पूछा तो मिस्त्री तो फैन के बनाए दे किया, बोले वो मिस्त्री ठू का कहे फैन के बना लो कहीं या नहीं बना हो कहीं। मिस्त्री जब बनाए कह रहे तो बनाए के गेला, तो वो मिस्त्री का कही बनाए दिलो या अब तोर पंखा किंदरा थे। तो देख मिस्त्री अलग पंखा के बनाए दिला, तब वो कही मोए तोर पंखा के बनाए दिलो। तो यीशु मसीह जब 2000 साल पहले इस जगत में आए रहे, हम इनकर पाप के जब उठाए दिला, तो यीशु मसीह का कहा थे मोए पाप के धोई दिलो। यीशु मसीह कहा थे मोए तो इनकर पाप के धोई दिलो, अब तो इन्हीं में मोया पाप नहीं देखो। लेकिन एक आदमी मनकर विश्वास का हुआ थे, नहीं मोए पापी आहो, मोर पाप नहीं धोई है, मोए अच्छा काम करे लगी, मोके रोज गिरजा जाए लगी, मोके दारू हाड़ी सबके छोड़बू, होले गए मोए पवित्र हाओ, होले मोए धार्मिक हाओ। ऐसे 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 शैतान कर विचार हमरे मन कर दिमाग में बैठे, ओहले एक इंसान धर्मी हो एक नहीं परा थे, ओहले एक इंसान परमेश्वर कर काम के करे नहीं परा थे। तो हम बीते हुए सुसमाचार में यीशु मसीह का लिखे, जब हम इन परमेश्वर से दूर रही तो यीशु मसीह कर लहू बहाई के द्वारा हमरे मन का होली परमेश्वर कर संग मेल मिलाप। यीशु मसीह जब हमरे मन पाप से दूर रही तो परमेश्वर और मनवा जाति मन इस प्रकार से दूर हुई जा रही और बीच में पाप कर दीवार आए जा रही, कारण मनुष्य पाप कर रहे हैं और पाप जब मनुष्य में रहे तो परमेश्वर कभी भी मेल मिलाप नहीं करे। ओहले यीशु मसीह जब पाप कर माझे में जो उनको दीवार रहे, उस दीवार के यीशु मसीह आवेला और उस पाप कर दीवार के हटाए देवेला, हटाए देवेला और हमिन के यीशु मसीह अपन में का करेला, एक करेला। यीशु मसीह में हमिन सब जन के का करेला, यीशु मसीह में एक करेला, यीशु मसीह में एक करेला। और यीशु मसीह के कर दहिने और बैठेला, परमेश्वर कर दहिने और बैठेला, परमेश्वर कर दहिने और बैठेला। तो हमिन शोभे हार यीशु मसीह में का हुई जाएला, एक हुई जाएला और यीशु मसीह परमेश्वर कर दहिने और बैठेला। तो हमिन मन पाप कर शरीर से हमिन खुद से परमेश्वर से मेल मिलाप होए नहीं पैरी। हमिन मन सिर्फ और सिर्फ यीशु मसीह के द्वारा परमेश्वर से मेल मिलाप होए पैरी, कारण यीशु मसीह पवित्र है, यीशु मसीह सिद्ध है, तो उकर द्वारा ही हमरे मन मेल मिलाप परमेश्वर से हुई। हमिन के डायरेक्ट परमेश्वर नहीं जनेला, हमिन के केकर द्वारा जनेला? यीशु मसीह के द्वारा ही हमरे मन के परमेश्वर जनेला। तो हमिन मन के जब यीशु मसीह स्वर्गीय स्थान में अपन लहू के जब विधि में ढालेला तो का करेला, हमरे शोभ छान के परमेश्वर कर संग मेल मिलाप करेला यीशु मसीह। हमिन मन पहले पाप कर कारण दूर हो जाए रही, लेकिन यीशु मसीह के कारण हमिन परमेश्वर तक मेल मिलाप होइला और हमिन स्वर्ग कर भागी होइला। जब हमिन कर पाप खत्म हो जाएला तो हमिन स्वर्गीय भागी होइला, पवित्र भागी होइला। बाइबल हमिन बीते हुए समय में सीखली कि अब हमिन स्वर्ग कर की, अब हमिन स्वर्ग कर घराना करेगी, परमेश्वर कर घराना करेगी। हमें बाइबल ऐसा बयान कही रहे, हमिन बीते हुए समय में सीख रही दुई कर इफिसियो दुई कर हमिन 12 से लेकर 22 तक हमिन सीख रही। और यहाँ काले के यीशु मसीह हमिन मन के स्वर्गीय स्थान कर भागी बनाएला, परमेश्वर कर बेटा और बेटी बनाएला, इस चीज के हमने मन सीख ली। तो अब हमिन स्वर्ग कर हिकी, अब हमिन परमेश्वर कर बेटा और बेटी हिकी, अब हमिन परमेश्वर कर घराना करेगी। तो हमिन पाप कर कारण से परमेश्वर से मेल मिलाप हो नहीं परात रही, लेकिन यीशु मसीह के द्वारा अब हमिन परमेश्वर से मेल मिलाप हुई, अब हमिन स्वर्गीय भागी करेगी। तो हमिन मन के स्वर्गीय भागी कर जो हिकी, स्वर्गीय घराना जो हिकी, यीशु मसीह कर जो घराना कर जो हिकी, तो परमेश्वर कर घराना ओहे काम करे लगी जोन काम तो स्वर्गीय में करल जाएला, जोन काम तो स्वर्ग में परमेश्वर के भायला ओहे काम के हमरे मन के कार्य लगी। कारण अब हमें संसार कर नहीं रहली, संसार कर पाप कर लगी हमरे मन मुर चुकली। अब यीशु मसीह के द्वारा जो मोर मिला परमेश्वर से हुई है, तो मुके स्वर्गीय पवित्र चाल चलान के ही हमरे मन के चले कर। पहले बाइबल कहेला तुम्हारे बुलाने वाला पवित्र है, इसलिए तुम भी पवित्र बनो। तो हमरे मन के भी पवित्र बने के लिए बुला है और हमरे मन के पवित्र बना है। तो इस घड़ी ऐचकर वचन हमरे मन इफिसियों कर किताब 1:17-23, इफिसियों कर किताब 1:17-23। तो हम इन मन के काले के स्वर्गीय स्थान में पुगाए के परमेश्वर कर बेटा बेटी बनाए के काले के हमरे मन के स्वर्ग कर अधिकार दे है, इस पृथ्वी कर काले के हमरे मन के अधिकार दे है। एकर विषय हमरे मन इस समय ठीक तरह से समझबो। तो यह इस प्रकार से लिखा है इफिसियो 1:17, 17 से लेकर मोय 23 तक पढ़बो। तो 17 में कि हमारे प्रभु यीशु मसीह का परमेश्वर जो महिमा का पिता है तुम्हें अपनी पहचान में ज्ञान और प्रकाश की आत्मा दे। तो यह कहा थे कि हमिन कर प्रभु यीशु मसीह का परमेश्वर, प्रभु यीशु मसीह का परमेश्वर कहा थे जो महिमा कर पिता है के हमरे मन के उकर पहचान और उकर प्रकाश और उकर ज्ञान हमिन के देव का, उकर आत्मा हमिन के देव का, ताकि हमरे मन परमेश्वर जो मनुष्य जाति कर लगिन जो मेल मिलाप यीशु मसीह के द्वारा कई रहे ओके हमरे मन जाने पारबो। ऐ ढेर सारा आदमी मन आहन जे यीशु मसीह हमिन कर पाप के काले के धोई है, काले के हमरे मन पहले परदेसी रहे, काले के हमिन पहले मन परमेश्वर कर घराना से दूर रही। तो जब हमरे मन दूर रही, परदेसी रही, अनाथ रही, यीशु मसीह के द्वारा काले के हमरे मन के परमेश्वर से मेल मिलाप करला, काले के हमें परमेश्वर कर घराना करे की, काले के हमें लेपा लेकर पुत्रो ही की। इस चीज के हमरे मन के समझे कर लगिन, एक इंसान के जाने कर लगिन। बाइबल यहाँ कहा थे कि तुम्हें प्रभु अपनी पहचान में ज्ञान और प्रकाश की आत्मा दे। एक इंसान कभी भी इस बात के जाने के नहीं पड़ी कि मोर पाप का लेखे क्षमा हुई है, मोय अब स्वर्ग कर भागी हाव, मोय अब यीशु मसीह मोर में जीवित है, मोय अब परमेश्वर कर घराना कर को। एक इंसान इस बात के जाने कर लगिन, वो इंसान के बाइबल कर ज्ञान है। वही ले यहाँ कहा थे कि परमेश्वर कर पहचान में, पिता के पहचान में हमरे मन के ज्ञान और प्रकाश और आत्मा हमरे मन के दो, ताकि हमरे मन परमेश्वर कर अनुग्रह, परमेश्वर जो मनुष्य जाति कर लगिन, जो पाप कर लगिन, जो प्रबंध मनवा जाति मन कर लगिन कई है, और हम इनके सब चीज पाप से शुद्ध कई रहे, पाप से छुड़ा है, चीज के हमरे मन जाने पर होई। ऐ ढेर सा जान आदमी मना है जे मन नहीं जाना था कि हम इन का लेखे अब पवित्र हुई, का लेखे धार्मिकता हुई। तो आगे हमरे मन दिखो 18 में, और तुम्हारे मन की आंखें ज्योतिर्मय हो कि तुम जान लो कि उसकी बुलाहट की आशा क्या है और पवित्र लोगों में उसकी मिरास की महिमा का धन कैसा है। तो यह एक चीज यहाँ दवाला है मिरास। मिरास कर अर्थ यह होला कि जे कोई इंसान अपन धन संपत्ति के जब उस धन संपत्ति के जब वो इंसान बुढ़ाए जाएला होले, उस धन संपत्ति के जोन ठो बेटा बेटी के स्वीप देवेला, उके कहे ना मिरास। तो परमेश्वर यीशु मसीह जब इस जगत में आए रहे, तो इस जगत में आए रहे और सब चीज पर उकर का रहे अधिकार रहे, सब चीज कर अधिकार रहे। बाइबल में कहेला स्वर्ग और पृथ्वी का अधिकार, सब कुछ अधिकार यीशु मसीह के दवाल जाए। तो यीशु मसीह जखन इस जगत में आए रहे तो उ का करलक, लंगड़ा के गोड़ दिलक, अंधा के आँख दिलक और गूंगा के बतियाए कर शक्ति दिलक, मुर्दा के जिलालक। सब कुछ ताकत उकर में रहे, यीशु मसीह में रहे। कारण बाइबल ऐसा बयान करेला सब चीज पुत्रों के द्वारा सृष्टि हुई है और सब कुछ उकरे हाथ में आए। तो यीशु मसीह जब इस जगत में आए रहे, जितना भी ताकत रहे वो ताकत के अब के दे है, अपन छुआ पुता मन के दे है, यानी अपन बेटा बेटी हमरे मन के है कि हमीन मन है की परमेश्वर कर बेटा बेटी के है कि हमीन मन है की। तो मिरास जो परमेश्वर कर जितना भी अधिकार, जितना भी ताकत, जितना भी इस जगत कर जे सब कुछ वो के दे है, अपन बेटा बेटी मन के दे है, यानी हमीन मन के दे है। परमेश्वर बीते हुए समय में यीशु मसीह की जगत में भीज रहे। अब यीशु मसीह हमीन कर बीच में इस समय नहीं आवी अपन काम के कार्य कर लगे, यीशु मसीह नहीं आवे आप के कार्य खाए, हमीन मन के कार्य खाए। उकर जितना ताकत जितना अधिकार हमरे मन के सुई है। अब मनुष्य हमरे मन के करे खाए, और कौन आदमी करे परी जहर पाप से निकले, कौन आदमी परमेश्वर कर काम करे परी जहर पवित्र है, कौन आदमी परमेश्वर कर वचन के प्रचार करे परी जेहर जेहर धर्मी है। तो धर्मी क्या रहे, अमीन है। कारण यीशु मसीह अपन कीमती लहू के सूली पर चढ़ाए के हमें का बना है, धार्मिक बना है। लेकिन आज आदमी बन के देखा का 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 सोचा था मैं पापी हूँ। तो एक पापी इंसान कभी भी परमेश्वर कर काम करे नहीं पड़ी। कारण एक पापी इंसान कर साथे परमेश्वर कर कोनो नाता ना के, परमेश्वर हमरे मन के धार्मिक बना है। तो हमिन कर बुलाहट या जो के पढ़ ली कि हमिन मन कर मन मन की आंखें ज्योतिर्मय हो कि तुम जान लो कि उसकी बुलाहट की आशा क्या है। हमिन मन कर मन कहा थे ज्योतिर्मय हो, लाइट हो, हमिन जैन सकबोई परमेश्वर कि हमरे मन के जो लिखे बोला है, उकर बोलाए कर उकर आशा का है, उकर मेन मकसद का है। परमेश्वर हमिन मन के इस जगत में चुन लेवे कर कारण का बाइबल ऐसा बयान करेला, हमरे सब जन के परमेश्वर चुन है, स्वर्गीय भागी कर लगी सब जन के हमरे मन के चुन है। दुनिया में कोई भी ऐसा इंसान नहीं खाए जिन की परमेश्वर नहीं चुन है, सब जन के परमेश्वर चुन है। जैसे हमीन यिर्मयाह के किताब के पढ़ीला होले, वहाँ कहेला कि माँ की गर्भ की, वहाँ ऐसा लिखा है, गर्भ मेरे माँ, माँ की गर्भ से परमेश्वर का कह रहे चुन ले। तो हमरे मन के चुन ले परमेश्वर। बाइबल यहुना कर पत्री में जब हम 3:16 में जब हम मन पढ़ीला होला, बाइबल ऐसा बयान करेला, परमेश्वर ने जगत से ऐसा प्रेम किया कि उसने अपना एक लौता पुत्र दे दिया। तो देखा परमेश्वर पूरे जगत कर पाप कर उद्धार कर लगिन यीशु मसीह के इस जगत में भेजेला। ये नहीं कि खाली मसीह ही मान ले, नहीं, हिंदू मान ले, जीवन मसीह के नहीं जानन से कर लगिन भी यीशु मसीह के इस जगत में भेजल जाए। कारण एक इंसान पाप से छुटकारा होए कर लगिन, बाइबल बयान करेला, उस पाप से छुटकारा होए कर लगिन उके खून देवे के लगिन। यह तो सच्चा नियम है, बिना खून बहाए के एक इंसान का पाप कभी भी क्षमा नहीं हुई। एक चीज मैं बयान करा था, अगर मान लिया हमें पैंचास से ब्लेड में, ब्लेड से धर ले मोई जग झूला को कटाए गला, झूला जग कटाए गला, तो ये झूला ब्लेड से कटाए गला अपने आप जोड़ंती हुई कभी भी नहीं हुई, कभी भी जोड़ंती नहीं हुई। इस झूला के मुके सिलाई करे कर लगी, का करे के लगी, मुके सिलाई करे के लगी। तो मनवा मान जे हमरे मन पाप कर ली, पाप से अपने आप अपन तरीका से हमें मन उस पाप से हमें छुटकारा होए नहीं पर। कारण जितना भी वो नियम निकला वो उस पाप से छुटकारा होए कर लगी, वो नियम जो कुछ भी नियम निकला वो पापी नियम है, कारण मैं पापी हूँ। और एक ठो भी मैं कहूँ ना, आज हमें आदिवासी का आदिवासी छुआ चाइनीज छुआ जन्माए पड़ेला नहीं, पर मैं चाइनीज छुआ जन्माए, कारण आदिवासी के छुआ का हुई, आदिवासी छुआ हुई। तो पाप कर शरीर हमीन मन से, इस पाप कर शरीर तो हमीन मन अपन तरीका से कभी भी धार्मिकता हो नहीं पर गई। हमीन जो कुछ भी धार्मिकता हो कर नियम निकला वो वो पापीय नियम रहे, काले कि हमीन पापी है कि हमन के नियम भी पापी है। आज हमीन सोचीला फादर मन हमन के पाप के क्षमा करवाए, बाइबल का बयान करेला सोबे हर पाप के का फादर पाप नहीं गए रहे, ओहो पाप के रहे। आई तोर पछतावा के द्वारा फादर तोर पाप के क्षमा करे नहीं पारे, फादर तोर पाप के क्षमा करे नहीं पारे, बाइबल से बाहर है। बाइबल के मुताबिक एक पाप कर तो के लहू बहेगा, तो लहू सिर्फ यीशु मसीह बहा है। तो पछतावा करके कोनो पाप हम इनका क्षमा नहीं होएला, कहीं के कोनो पाप इनका क्षमा नहीं होए। मोमबत्ती बहुत सारा चढ़ाए के उनकर पाप क्षमा नहीं होए, बहुत सारा हमीन मन गरीब के खाना खियाए के उनकर पाप क्षमा नहीं होए। सिर्फ यीशु मसीह पर हमीन मन विश्वास करे के द्वारा पाप क्षमा होए। तो हमीन के यीशु मसीह पहले से चुन है कि का लेके हमरे मन के यीशु मसीह के द्वारा परमेश्वर से मेल मिलाप करी और स्वर्ग कर भागी हो बोई। पहले से परमेश्वर हमरे मन के का कही है, पहले से चुन है, पहले से हम इनके स्वर्गीय बुलाहट में हमरे मन के बुला है। सिर्फ हमरे मन के जाने के लगी परमेश्वर जो हम इनके स्वर्गीय में, स्वर्गीय स्थान में जो बुला है, परमेश्वर कर संग जो बुला है, यीशु मसीह में जो एक हमरे मन के कही है, पहले से कही रहे, उके हम इनके सटीक तरह से जाने का है। काल के परमेश्वर मोर पाप के मुके धोई के काल के स्वर्गीय भागी बना है, इस चीज के मुके बाइबल पढ़ के मुके जाने का है। आज इंसान मन बिना बाइबल के पढ़ के यीशु मसीह के जाने के चाहे ना, परमेश्वर के जाने के चाहे ना, कभी भी जाने के नहीं परवाए। बिना बाइबल पढ़ के, बिना सुसमाचार पढ़ के कभी भी एक इंसान परमेश्वर के जाने नहीं पाए। तो पहले से हमरे मन के चुन है परमेश्वर, पहले से हमरे मन के बुला है, हम इनके स्वर्गीय भागी होए कर लगे। और परमेश्वर कर कानून में, बाइबल कर कानून में हमिन के स्वर्गीय स्थान में बैठाए चाहिए। स्वर्गीय स्थान में परमेश्वर के संग हमिन मन मेल मिलाप हो चाहिए बाइबल के अनुसार। लेकिन आदमी के अनुसार, आदमी के सोच के अनुसार मैं पापी हूँ, मैं परमेश्वर से मेल मिलाप नहीं हुई हूँ, ऐसे ऐसे विचार आज आदमी उनके विचार एखनो तक आहे। तो एक पवित्र पवित्र इंसान में जले हमिन मन पवित्र है, परमेश्वर के द्वारा हमिन पवित्र है, कारण वो पाप के शब्द उठाए। तो पवित्र इंसान में परमेश्वर कर जितना अधिकार जो हमरे मन के दे है, उकर महिमा कर धन का ही धन्य है। उकर सामर्थ, उकर ताकत जो हमरे मन के पाप से जो छुटकारा करलक, हमरे मन के जो पवित्र करलक, तो उस सो पाप कर छुटकारा केकर द्वारा हमरे मन पावेला? यीशु मसीह कर मिरास कर द्वारा। यानी यीशु मसीह कर जो संपत्ति, जो अधिकार, जो ताकत जब हमिन में आए जाएला, हमिन में जब परमेश्वर कर संपूर्ण ताकत जब हमिन में आए जाएला, यीशु मसीह कर पवित्रता जब हमिन में आए जाएला, तो हमिन मन जाने में पविला कि परमेश्वर कर महिमा, परमेश्वर कर दया कर धन कितना महान है। उस चीज के हमने मन महसूस करे परिला। लेकिन एक इंसान जब तक इस परमेश्वर कर करल हुआ हुआल जो कई रहे हम इनकर लगिन, इस चीज के जब तक एक इंसान नहीं जानी, तब तक वो इंसान परमेश्वर कर महिमा कर धन, परमेश्वर जो हम इनकर ऊपर कैसन दया करे, उस विषय के कभी भी वो जाने नहीं पाए। तो हम इन 19 में, और उसकी सामर्थ हम में जो विश्वास करते हैं कितने महान है, उसकी शक्ति के प्रभाव के उस कार्य के अनुसार। तो देखा हम इन मन के यहाँ कहा था, जब हमरे मन विश्वास करीला कि यीशु मसीह का लेके हमरे मन के छोड़ा है, हम इनकर जीवन पहले पाप कर जीवन में रहे, पाप कर जीवन जो जीवन से हमरे मन का मृत्यु हो कोला रहे, लेकिन उस मृत्यु से हमरे मन के यीशु मसीह काल के पाप से छुटकारा करला, काल के छुटकारा करके हमरे मन के स्वर्गीय स्थान में भागी बनाला, काल के हम इन मन के यीशु मसीह एक करके हम इन मन कर मेल मिलाप परमेश्वर से करलक। इस चीज के जब हमरे मन विश्वास करीला कि सच में प्रभु मैं अपन द्वारा धार्मिक नहीं ठहर लो, मैं जितनो भी कष्टों कर लो, मोर इस कष्टों कर फाल सब बेकारे होला, मैं जितनो भी धार्मिकता होए कर मैं ताकत लगा लो, उस सब का होला बेकारी होला। यीशु मसीह एकमात्र मोर पाप के का करलक उठालक। मैं उकर में जब मैं विश्वास करो ना, तो बिना मूल्य मोर पाप से छुटकारा होना और धार्मिक होना। तो यीशु मसीह पर जब हम इन मन विश्वास करीला, तो उकर ताकत, उकर सामर्थ हम इनमें कार्य करेला, कार्य करेला। कारण बाइबल प्रेरितियों कर किताब, प्रेरित कर किताब में एक जगह ऐसे लिखा है, स्वर्ग में और इस पृथ्वी के नीचे कोई दूसरा नाम दिया गया नहीं कि तुम उद्धार पा सको। यानी स्वर्ग और पृथ्वी के नीचे सिर्फ यीशु मसीह नाम दवाला है, जेकर द्वारा हमें मन उद्धार पावे। तो इस सत्या के हमें मन के जाने बहुत जरूरी है। बाइबल बयान करेला, सत्या को तुम जानोगी, सत्या तुम्हें स्वतंत्र करेगा। बाइबल के पढ़वे नहीं घरे तो सत्या के कागे जानना, बोले सत्या के जाने बहुत जरूरी है। तो 20 में जो उसके मसीह में किया कि उसको मारे हुए में से जिलाया, स्वर्गीय स्थान में अपनी दहीने आओ। तो यीशु मसीह के जब वो सूली पर हम इनके पाप के लिए के जब सूली पर चढ़ जाएला, तो का हो जाएला? मृत्यु हो जाएला। और मृत्यु हो जाएला और परमेश्वर उके का करेला? तीसरा दिन उके का करेला? जिंदा करेला। सिर्फ एक व्यक्ति है के यीशु मसीह जिन की मुइर के जिंदा होएला और बेलेग केहो नहीं के, सिर्फ यीशु मसीह मुइर के जी उठेला, मुइर के जी उठेला और परमेश्वर यह लोग के जिलाएला कि यीशु मसीह के द्वारा पूरे जगत कर मनवा मन कर पाप का होएला क्षमा होएला। यीशु मसीह के द्वारा ही हमें मन सोबेर परमेश्वर से मेल मिलाप करीला। तो परमेश्वर देखला सब जन के एक पुत्रों के द्वारा का होला हमन के पाप खत्म हुआ थे। खन से का करलक परमेश्वर पुत्रों के जिंदा करलक। और बाइबल रोमियो के पत्री जब हम मन पढ़ीला होले, रोमियो के पत्री जब हम पढ़ीला होले, ऐसा बयान कही रहे जे यीशु मसीह मुइर के तीसरे दिन जीव उठेला और जीव उठ के हमरे मन के का करेला? हमरे मन के धार्मिक बनाएला। यीशु मसीह के जीव उठना ही हमिन मन के का करेला? धार्मिक बनाएला। तो ओकर जीव उठे कर द्वारा पाप के का करेला? नष्ट कर देवेला और जीव उठ के हमरे मन के का करेला? धार्मिक बनाए देवेला। तो कितना सुंदर वचन, हमरे मन के का लिखे धार्मिक बनाए। और हमरे मन यह बाइबल में बयान किए रहे और यीशु मसीह के परमेश्वर का कह रहे स्वर्गीय स्थान में दहिने और बैठा है। यीशु मसीह के परमेश्वर कहाँ बैठा है? दहिने और बैठा है। और यीशु मसीह में हमिन सोबेहर का है एक है, हमिन सोबेहर एक है, यानी स्वर्गीय स्थान में हमिन मन सोबेहर भागी है यीशु मसीह के द्वारा। आगे आगे हमिन मन देखो 21 में, सब प्रकार की प्रधानता और अधिकार और सामर्थ और प्रभुता के और हर एक नाम के ऊपर, जो न केवल इस लोक में पर आने वाले लोक में भी लिया जाएगा, बैठाया। इस चीज़ के हमारे मन के सटीक तरह से जाने का है। यीशु मसीह के दहिने और का करलक परमेश्वर बैठावा। दहिने और बैठाए के बाइबल ऐसे बयान करेला कि सो प्रधानता, यानी मुखिया बनाला, मुखिया। एखन हमरे मन समाज गेल बा आंचलिक गेल, हमिन मन एक मुखिया देखे में पावेला। तो स्वर्गीय स्थान में परमेश्वर यीशु मसीह के बैठाए के सौ प्रकार का मुखिया बनाला, मुखिया, प्रधान बनाला, मुखिया। और यहाँ प्रधानता और अधिकार, अधिकार यहाँ का करलक? अधिकार के दिलक? यीशु मसीह के दिलक अधिकार। जेहर निकी स्वर्ग और पृथ्वी का जो अधिकार रखेला, ओके कहना अधिकार। तो सब कुछ अधिकार के दिलक? यीशु मसीह के दिलक सब कुछ अधिकार। एक इंसान कर मोरे, एक इंसान कर जिलाए, एक इंसान कर न्याय करे, सबकर अधिकार यीशु मसीह के दिलक। और आगे सामर्थ, परमेश्वर सब कुछ सामर्थ, सब कुछ ताकत यीशु मसीह के दिलक। और यह कहा था प्रभुता, प्रभुता। तो प्रभुता यानी सब कुछ ताकत, सब कुछ प्रभुता, इस जगत में प्रभुता करे। यानी हमिन मन बहुत सा बार फिल्म मन में दिखेला कि ई गांव के उ गुंडा का करत है प्रभुता, माने अपन वंश में रह के प्रभुता करे। तो यीशु मसीह के स्वर्ग और पृथ्वी पर प्रभुता करे अधिकार के दे? यीशु मसीह के दे दे। सब कुछ यीशु मसीह के दे दे। यानी परमेश्वर स्वर्गीय स्थान में यीशु मसीह के बैठाए के जितना अधिकार, जितना प्रधानता, जितना ताकत, जितना प्रभुता, सब कुछ के में के दे है? यीशु मसीह के दे है। सब कुछ यीशु मसीह के दे है। आगे हम इनमें पढ़ होई, यीशु मसीह के सब कुछ दे दे है। सब प्रकार की प्रधानता और अधिकारी और सामर्थ और प्रभुता के और हर एक नाम के ऊपर, जो न केवल इस लोक में पर आने वाले लोक में भी लिया जाएगा, बैठाया। तो यीशु मसीह के सब कुछ अधिकार दे के बाइबल ऐसे बयान करेला, जो इस पृथ्वी जेखान जे परमेश्वर यीशु मसीह के भेज के न्याय करी और न्याय करके जब इस पृथ्वी मन सब खत्म हो जाए, उकर बाद में 1000 वर्ष कर और भी नतून पृथ्वी, नतून दुनिया, प्रकाशित वाक्य में लिखा है, फिर से बनाल जाए और वह पवित्र लोग मन बसवाएं। तो बाइबल कहा थे, उस आवे को वाला नए दुनिया, नए पृथ्वी पर भी उकर भी ताकत, उकर भी प्रभुता हुआ भी देख रेख करे कर अधिकार यीशु मसीह के दवाल जाए। और यीशु मसीह के दे चुई इस चीज के यीशु मसीह दे चुई, परमेश्वर यीशु मसीह के दे चुई, इस चीज के कैर चुई परमेश्वर। आगे हमें देखबोई और वो का करला स्वर्ग में यीशु मसीह के बैठा है 22 में, और सब कुछ उसके पाँव तले कर दिया और उसे सब वस्तु पर शिरोमणि ठहरा कर कलिसिया को दे दिया। यह बड़ी इंटरेस्टिंग बात है। यह कहा थे सब कुछ यीशु मसीह के पैरों कर नीचे, सब कुछ यीशु मसीह के कदमों में का कर दे परमेश्वर सौंप दे, यानी सब कुछ यीशु मसीह के द्वारा ही डिसीजन हुई। सब कुछ मनवा मनकर डिसीजन, सब कुछ स्वर्ग और पृथ्वी का विचार सिर्फ यीशु मसीह के हाथ में आए। तो हमें बीते हुए समय में जो तो वचन के सुना थी, सब कुछ यीशु मसीह के हाथ में आए। तो एक इंसान के परमेश्वर कहा थे मैं तोर पाप के धोई दे हो, यीशु मसीह कहा था मैं तोर पाप के धोई दे हो। तो यीशु मसीह जब कहा था तोर पाप के धोई दे हो, लेकिन एक आदमी अगर नहीं माना थे मोर पाप के यीशु मसीह धोई है, तो सब कुछ जो यीशु मसीह के हाथ में सौंपल जाए, तो न्याय कर दिन उस इंसान के प्रभु यीशु मसीह पूछी मैं तोर लगिन कोड़े खाए रो, मैं तोर लगिन सूली पर चढ़ रो, लेकिन तो मोर पर विश्वास नहीं कर ले और तो अपने आप के तो पापी गिना ले, आप जा तो नरक में जा। परमेश्वर ऐसे ऐसे वो दिन न्याय करे यीशु मसीह, कारण सब कुछ अधिकार उकर द्वारा है, सब कुछ उकर हाथ में है। तो बाइबल ये हमरे मन के कहा थे कि उकर पाँव के नीचे सब कुछ उकर उकर कदमों में दबल जाए, और कहते उसे सब वस्तु पर शिरोमणि ठहरा कर कलिसिया को दे दिया। शिरोमणि यहाँ एक दे है शिरोमणि। शिरोमणि का अर्थ का है कि शिरोमणि का अर्थ होला श्रेष्ठ व्यक्ति। शिरोमणि का अर्थ होला श्रेष्ठ व्यक्ति, यानी हम इंग्लिश में कहे परबोई हेड में, हेड जहाँ सबकर से हेड रहे, हेड आदमी। तो शिरोमणि का मतलब होला हेड। तो इस स्वर्ग और पृथ्वी कर हेड के हरे के यीशु मसीह। तो यीशु मसीह जो हेड है के परमेश्वर जो हेड ठहराला यीशु मसीह के शिरोमणि ठहरा कर बाइबल कहला कलिसिया को दे दिया। यीशु मसीह के परमेश्वर शिरोमणि ठहराए के हेड, हेड ठहराए के हेड के दे दिला कलिसिया के। कलिसिया के हरे की कलिसिया विश्वासी हमें नहीं। कलिसिया उ ना लाए जे गिरजाघर, गिरजाघर के कलिसिया कहल नहीं जाएला। कलिसिया एक मंदिर के कहल नहीं जाएला। कलिसिया एक मसीह विश्वासी के कहल जाएला। मैं इस चीज कर उदाहरण देखो, प्रेरित कर किताब 14 कर 27 में कलिसिया कर विषय हमने मसीह को कलिसिया के हरे प्रेरित कर किताब 14 कर 27, 14 कर 27 यहाँ इस प्रकार से लिखा है, वह पहुंचकर उन्होंने कलिसिया इकट्ठा की। वहाँ पुई के, यानी कहा पुई के सीरिया में, सीरिया में पौलुस कहा थे पहुंच के वो कलिसिया के इकट्ठा करला, कलिसिया के इकट्ठा करला। का मंदिर घर के इकट्ठा करला, का गिरजा घर के इकट्ठा करला, नहीं, कलिसिया के इकट्ठा करला, यानी मसीह विश्वासी मन के का करला इकट्ठा करला। और बाइबल ये भी बयान करेला कलिसिया मोर देह के और मोय सार है को बोल के परमेश्वर अपन वचन में कहे। तो यीशु मसीह के जो हेड ठहराला परमेश्वर स्वर्ग और पृथ्वी कर हेड ठहराला, और हेड ठहराए के वो हेड के दे दिला कलिसिया के दे दिला, यानी यीशु मसीह के एक मसीह विश्वासी मन के दे दिला, हमीन के दे दिला, पवित्र जान मन के परमेश्वर यीशु के दे दिला, उस हेड के हमीन के दे दिला। तो यीशु मसीह शिरोमणि जो है के वो कलिसिया के दे दे। तो यीशु मसीह खुद के दे दे है एक मसीह विश्वासी मन के दे है, हमीन में आए जाए यीशु मसीह। तो हमीन में जब यीशु मसीह आए जाए तो मैं का कहा यीशु मसीह इस जगत में एखन नहीं अभी अपन काम के कार्य कर लगी, अंधा के चलाए कर लगी, सुसमाचार के बांटे कर लगी, प्रेम के सिखाए कर लगी। यीशु मसीह इस समय नहीं आवे। यीशु मसीह अपने आप के केकर में प्रकट कर रहे, अमीन में प्रकट कर। यीशु मसीह हेड मैन कलिसिया के अपने आप के दे दे। तो यीशु मसीह हमीन में आए। अब के के काम करे लगी? हमीन के करे लगी। के के करे लगी? जवान, ज्योति, माता, पिता, भाई, बंधु सब जन के काम करे लगी। कारण यीशु मसीह शिरोमणि हमीन में का हो जाए, हमीन में आए जाए। तो एखन हमीन कर काम है। लेकिन आज आदमी मन इस वचन के बुझे नहीं पड़ा था और का करा था मन में पापी आओ। तो पापी में तो परमेश्वर आबे नहीं करे, पापी में आबे नहीं करे और पापी इंसान में परमेश्वर कभी भी काम नहीं करे। तो यीशु मसीह जो हेड मैन है कि कलिसिया के दे दे अपने आप के, यानी मसीह विश्वासी मन के, जब मन विश्वास करना वचन में मन के यीशु मसीह अपने आप के सौंपाए जाए, हमीन के दे दे। तो हमीन के दे दे है और हमीन के एखन परमेश्वर कर उ काम के हमीन के करेगा है। अब परमेश्वर यीशु मसीह अब इस घड़ी उ नहीं अभी और नहीं करी, हमीन मन के करेगा। कारण हमरे मन के परमेश्वर अपने आप के का हुई हमीन में स्वीप जाए। तो हमीन कुलुसियों की किताब 2:10 में पढ़ीला होले, वह इस प्रकार लिखा है, कुलुसियों 2:10, और तुम उसी में भरपूर हो गए हो जो सारी प्रधानता और अधिकार का शिरोमणि है। तो यह क्या कहते? तुम यानी हमीन हमरे मन शोभे हार यीशु मसीह में भरपूर हुई जाए। भरपूर मने का भरपूर मने धैर्य कोनो ऐसन घर का रूम, घर का रूम में अगर हुआ मान ले ले चीज वस्तु रखे कर सामान, अगर हुआ आधा है उस रूम में आधा है, बोले हमें क्या कहा बोल भरपूर नहीं खे, लेकिन उस रूम में पूरा भूल जाए सामान रख के, बोले हमें मन का कहा बोल भरपूर भूल जाए। तो यह क्या कहते? तुम उसी में भरपूर हो गए हो। हमीन मन मसीह विश्वासी मन के कान में भरपूर हो जाए, यीशु मसीह में हमीन भरपूर हो जाए। यीशु मसीह कर पहचान में, यीशु मसीह कर ताकत में, यीशु मसीह कर अधिकार में, यीशु मसीह कर पवित्रता में हमीन भरपूर हो जाए। तो हमीन भरपूर हुई जाही पूरा यीशु मसीह में, जेहार निकी सारे प्राधान्यता और अधिकारी कर शिरोमणि, यानी कि यीशु मसीह जो सारे चीज कर हेड में के उकर में हमीन का हो जाही भरपूर हो जाही। और कैसे हमीन एक चीज के जानी ला? वचन के द्वारा जाना थी। एक इंसान बिना वचन के पढ़ के इस चीज के हमरे मन नहीं जानी, लेकिन वचन के पढ़ के हमरे मन का लेके परमेश्वर हमरे मन के अपने आप में एक के रो चीज के हमरे मन जानी ला। वही बाइबल कहेला तो पवित्र मंदिर है कि तोर में मोय बसो ना, पहला कुरिन्थी में भी लिखे, दूसरा कुरिन्थी में भी लिखे। तो उके कहते यीशु मसीह हमीन में बसेला और किकर में बसी? पवित्रता में बसी, धार्मिकता में बसी। के के मंदिर कही है? अंधुंधा में सबके मंदिर नहीं कही है। मंदिर वही इंसान के कही है जहर पाप से छुटकारा हुई है, जहर परमेश्वर कर इच्छा कर अनुसार चलाते उखे परमेश्वर अपन मंदिर कही है। तो हमीन परमेश्वर कर मंदिर है, कारण हमीन स्वर्ग कर भागी है, कारण हमीन कर पाप क्षमा हुई है, कारण हमीन परमेश्वर कर संग आए। यीशु मसीह के द्वारा हमीन परमेश्वर कर संग स्वर्गीय स्थान में आए, परमेश्वर कर घराना करेगी। रोमियो कर पत्री हमरे मन बयान करेला 8:16 में जब हम पढ़ीला होले, हम परमेश्वर की संतान है। बाइबल बयान करेला हम इन परमेश्वर कर संतान है। तो परमेश्वर कर संतान के मन की जेमन पवित्र रहे, जेमन जेमन पाप से छुटकारा हुई, से मन हमीन परमेश्वर कर संतान है। पर जे जेमन हम विश्वास करा थी मैं पापी हा, वो परमेश्वर कर संतान है नहीं पारी। हालांकि परमेश्वर सबके सबकर लगी लहू बहा है, लेकिन आदमी मन विश्वास नहीं करेगा। लेकिन जोर जबरदस्ती के को परमेश्वर मोठे के को विश्वास अनेक नहीं कहेगा। एक इंसान निजे रूप रहा है परमेश्वर के वचन पर, यीशु मसीह पर कितना विश्वास करेला। तो हमें जब आगे 23 में या उसकी देह है और उसी की परिपूर्णता है जो सब में सब कुछ पूर्ण करता है। तो यीशु मसीह जो शिरोमणि है के, जो हेड में के, वो कलिसिया के दे दे है, अपने आप के मसीह विश्वासी मन के दे दे है और कहा थे उकरे में सब कुछ परिपूर्णता होएगा, यानी सब कुछ पूर्ण, सब कुछ पूर्ण, सब कुछ फिलाप के कर में होएला यीशु मसीह के द्वारा सब कुछ फिलअप। अगर तोर जीवन में दुख विपत्ति है, अगर तोर जीवन में प्रॉब्लम्स है, अगर तोर जीवन में बहुत सारा संकट है, तो यीशु मसीह के द्वारा ही तोर जीवन में उस हर एक प्रॉब्लम्स दूर हुई और शांति तोर हुआ भरपूर पूर्ण हुई जाए। यानी शांति का सोता जो परमेश्वर के तोर जीवन में शांति भरपूर हुई जाए। प्रभु के अगर जे लेके विश्वास करे के लगी, जे लेखे हमरे मन के कहा तो लेखे अगर हम चले तो प्रभु हमें में भरपूर हो जाएला और उकरे में हमें सब कुछ पूर्ण होएला। यानी यीशु मसीह के द्वारा सब कुछ हमें का होएला, पूर्ण होएला। तो हमें आज इस घड़ी जो वचन के हमरे मन सीखली, आज सच में इंसान के परमेश्वर के वचन के विश्वास करे जरूरी है। हमें अपन मान के विचार मान के हमरे मन के विश्वास करे नहीं के। मोर मान जैसन कहा थे उसन विचार विश्वास हमरे मन के करे नहीं के, पर वचन जैसन कहा थे उसन हमरे मन के विश्वास करेगा है। तो हमीन मान परमेश्वर के वचन जो ठुके कहेला कि हमीन आप परमेश्वर का घराना करेंगे, परमेश्वर का छुआ पुता है, यीशु मसीह के हमीन में दे दे, यीशु मसीह हमीन में सौंपल जाए। अब जो कुछ भी करेगा है हमरे मन के करेगा है, हमीन मन के करेगा है। बाइबल ये भी कहेला कि इस जगत कर न्याय धर्मी व्यक्ति मन करवाए, धर्मी व्यक्ति मन करवाए, इस जगत कर न्याय पवित्र जन मन करवाए, बाइबल ऐसा बयान करेला। तो हमरे मन परमेश्वर के इस सटीक नियम के हमरे मन के जाने बहुत जरूरी है। पहले पौलुस कुलुस्सियों कर किताब में कुलुस्सियों कर किताब में बढ़िया से हमरे मन के सिखाएला कि मोय जे लेके परमेश्वर कर और से मुके जो चुइन है कि यीशु मसीह के प्रबंध के सुनाई कर लगी, कहेला मोय पूरा पूरा उगर वचन के मोय सुनाबो और हर एक जान के मसीह में मोय सिद्ध करके मोय उपस्थित करबो बोल के पौल प्रेरित कुलुस्सियों के किताब में कहेला। जे लेके परमेश्वर मोके चुइन है मोय हर एक जान के कहेला मोय पूरा पूरा सुसमाचार के सुनाबो और हर एक व्यक्ति के मोय सिद्ध करके हर एक व्यक्ति के पूरा सुसमाचार के दे के यीशु मसीह जे लेके हमें में जो तो अनुग्रह के रही अन्य जाति में उकर विषय में पूरा पूरा सुनाए के एक इंसान के मैं परफेक्ट एक इंसान के मैं सिद्ध करके प्रभु जग प्रभु में उपस्थित करबो बोल के बाइबल ऐसा बयान करेगा। तो हमरे मन इस घड़ी जो वचन के हमरे मन सुन ली, आज हमरे मन परमेश्वर पवित्र के है, आज परमेश्वर हमरे मन के काम करे दे है और हमरे मन के आज काम करे, सुसमाचार फैलाए का है हमरे मन के दे है, चंगा करे का है हमरे मन के परमेश्वर अधिकार दे है। आज जितना भी इस छोर तक वचन के पहुंचाए का है, अंधकार में ज्योति जलाए आज हमीन कर काम है, कारण प्रभु हमीन में है, हमीन कर दायित्व है, हमरे मन के छुई है, हमरे मन के बुला है ताकि हम परमेश्वर का इस राज्य के आगे बढ़ावे। तो इस चीज के हमें हर एक जन जाने कर लगी कि हमें के परमेश्वर काले के छोड़ा है, काले के परमेश्वर अपन काम के कार्य के हमें के जिम्मेवारी दे है, काले के हम के अधिकार दे है। इस चीज के हमरे मन के सटीक तरह से हमरे मन के जाने के बहुत जरूरी है। तो आज के वचन इतने सुन तो सब जन के फिर से इस